संजय का बोलबो तू हदे चौहान जी कतर के खूब बोलन तमा का बोलबो हदे जाड़ा के दिन में डांट दिले नु तो ब्यास लोग के पसीना छूट जाला वो जाड़ा के दिन आ गर्मी के दिन में डांट दे तो थर-थर कांपे लगी एक खोराक में घर धले घरी उरेलन तो ते दाब के शिशवन भगन तो कतना ब्यास लोग तक कमरा और के पड़ला पैसा अब तनी भगवान के विवाह के कथा सुनल जाओ हाँ श्री राम विवाह के कथा हमने के गायब जाए हदे अतनी ध्यान से सुनी आ संजय भैया के हम कहो कि रौरा और ध्यान से सुने के चाहिए काहे कि रौरा पूजा पर बैठा रहनी है तब भगवान के विवाह के कन्यादान आ सिंदूरदान सुन ले तब और जग पूरा हो जाए ना सुने तो जग अधूरा रह जाए तो आओ तनी ध्यान दो आ तनी दुगो छोट-छोट बबुआ लोग के हमरा मंचवा पर तनी भेज दे तनी तेल लगावल लगा राम बनावे के बा राम छोट-छोट बबुआ लोग के तनी मंचवा पर भेजे राम जे बने के चाहत हो सीता राम चरित अति पावन सरस अति मन भावन मधुर सरस पुनि पुनि जित नहीं सुने सुनाए पुनि पुनि जित नहीं सुने सुनाए हिया के प्यास बुझत न बुझाए हिया के प्यास बुझत न बुझाए मंगल भवन मंगल हारी प्रभु दशरथ अजर बिहारी राजा जनक जी प्रण कइले काठी जी जे शिव के धनुषा तोड़ दी राजा जनक आज प्रण करते रहे कि वही वीर से अपना बेटी सीता का विवाह करी है का है जौन धनुषा केहू से ना उठे सीता आज उठा ले बाड़ी राजा जनक जी प्रण कइले देश विदेश के राजा लोग आइल अब बाबा विश्वामित्र के साथ में राम लक्ष्मण दू भाई आइल पहिल का मुलाकात प्रभु श्री राम के माता जानकी के राजा जनक के फुलवारी में भइल बा कब राम जी फूल लिया गइल बानी आ सीता मैया अपना सखी लोग के साथ में गिरिजा जी के पूजा करे खातिर वही संदर्भ में राम सीता के वो फुलवारी में मिलन होता राम जी देखो तनी सीता जी के आ सीता जी देखो तारी राम जी ए बबुआ राम के हृदय में सीता जी और सीता जी के हृदय में राम तो निभा लगता तो सिया राम के नजरिया फूल है तो सिया राम के नजरिया फूल वरिया में लड़ी रे सिया राम के नजरिया फूल वरिया में लड़ी रे सिया राम के नजरिया फूल वरिया में लड़ी रे सिया। अच्छा देखी लोगी ई कहत रहे कि हमरा में बछरू बड़े से देख ली लो आइलो में दांत गइल बड़े से अच्छा खेत जोते के होई त बछरू से जोताई बछरू के पालन पोषण कइल जाला ओकरा से काम ना करावल जाला खेत तहर जोते के होई नु त हई बैले जोती है आओ में ओमे खाली बछरो लोग बाकी दो चार अदे ले जाके अपना खेतवा में भिरा दी हो खेतवा तहर जोत दी है एक दो आदमी तो बुझाता कि चमनी पर से ईटा ढोके आइल भेलो राम देखले सिया के सिया देखली पिया के राम
सीता मैया गिरजा जी के मंदिर में जाता जातारी आ गोस्वामी जी लिखत ने कि पूजा करतारी गिरजा जी के आ ध्यान बा राम में पूजा किन्ह अधिक अनुरागा रागा निज अनुरूप सुभगवर मा आज भी हमने के घर के बेटी बहन महतारी लोग आवेला लिखल नहीं थे कभी की कल्पना राजा दशरथ अपन ससुर मांगिले माता कौशल्या अपन सास आ बाबू लक्ष्मण अपन देवर मांगिले पति देव मांगिले भागा। अच्छा देखिए का बेटा मना बा केहू काकी से पूछे कि काकी बेटा के बियाह करता रू पतोह कैसन चाहे तो केहू कह दी कि सीता ऐसा पतोह मिल जाए तो ठीक रहे। राइट राइट बाकी अपना विषय में केहू सोचला कि हम कौशल्या ऐसा बानी कि ना ये तो केहू ना सोचला महाराज लड़कियों रामे ऐसा दुल्हा खोजली लेकिन तू सीता ऐसा होखबू तब अच्छे आज ले अपना बेटी के नाम केहू सुपनेखिया रखे ना बाप रे बाप अपना बेटा के नाम केहू रावण रखेला मारा ओकरा के केहू कितनो बड़का पियक्कड़ होई तो ई ना चाही कि हमर बेटा पियक्कड़ हो जाए सही बात बा काहे उ जानता कि दारू पियल खराब हो पहले ह अरे भाई तो खराब हो तो तू काहे पियो तरब है तू पियब तो तारा देखा देखी लइको पी ए मालिक सीता मैया के आशीर्वाद मिलल सुनसिया सदयसी हमारी अपू जही मनोकामना तुम्हारी पत्थर के मूर्ति बोले लागल पत्थर के मूर्ति से आवाज आई कि सीता तहर मनोकामना पूर्ण हो जाई। अब राजा जनक के दरबार में सभा लागल बा देश विदेश के राजा लोग बैठल बा राम लक्ष्मण बाबा विश्वामित्र के बुला के बैठावल जाता सबसे ऊंच मंच दियाइल बा तब राजा जनक के दूत आके सबका से कहले कि ये देश विदेश के राजा बोले बंदी बचन बरा सुनहु सकल महिपाल तन विदेह करी कहीं हम भुजा उठाई विशाल हे देश विदेश के राजा अब अपने सभे अपना अपना किस्मत के आजमाई केकरा भाग में सीता लिखल अजमावे लगल री अजमावे लगल रे बारी बारी से भेलिया अजमावे लगल रे बारी बारी से भेलिया अरे टूटा लग के कहो कहो नहीं ले रे धनुया या जमावे लगल रे बारी बारी से भेलिया अजमावे लगल रे बारी बारी से भेलिया 10,000 राजा बारी बारी से धनुषा में अपन अपन किस्मत आजमावल लो बाकी केहू से कुछ ना भइल तो राजा जनक जी सभा के बीच में आईनी आ सबका से कहने कि ये देश विदेश के राजा दीप दीप के भूपति नाना सुनिया ये जो मैं प्रण ठाना देव दनुज धरि मनुज शरीरा आए वीर विपुल रणधीरा अब जन को मखे भटमानी अब वीर विहीन मही में जानी तजहु आसनी जनि जगृह जाहू अली खाना विधि वै देहि विवाहु राजा जनक जी कहने की जालो सब जाना चल जालो
कि सीता के शादी ब्रह्मा जी लिखले नहीं खा ना ना ई बात सबका बर्दाश्त हो गई राजा जनक जी का कहने ऐ देश विदेश की राजाओं हम किसे कहें बलशाली है मुझको आज मालूम हुआ मुझको आज मालूम हुआ पृथ्वी वीरों से खाली है मुझको आज मालूम हुआ पृथ्वी वीरों से खाली है जालो सब पतल के पैसा तू जियान कर देले आज हम जान गए नहीं कि धरती वीर विहीन बा। ए बाबू अब देखिए शायद हमें के समय होइयो आई बा। हां मात्र 5 मिनट बचल बा 5 मिनट ना 8 मिनट बचल बा। अच्छा अच्छा राजा जनक जी सबका से कहत रे कि अपना अपना घरे चल जा लो कथा हमने केज में रहत दिया अब एगो लेदारी लागत हां देखो तने नायका में हो जाओ ड्राइवर स्पेशल गीत वाह वाह